জয় শনি দেবের জয়। প্রিয় ভক্তবৃন্দগণ, আজ শনিবারে শনিদেবের এক মহা শক্তিশালী মন্ত্র মাত্র 10 মিনিট সময় ব্যয় করে শ্রবণ করুন। কারণ ভক্তগণ, আজকের এই পবিত্র দিনে যদি শনিদেবের এই মন্ত্রটি শ্রবণ করে নিতে পারেন, তাহলে শনি মহারাজ অত্যন্ত প্রসন্ন হবেন। এবং আপনারা প্রত্যেকেই জানেন, শনিদেব হলেন ন্যায়ের দেবতা। তিনি প্রত্যেকটি ব্যক্তির কর্মফল প্রদান করে থাকেন। আপনি যদি সৎভাবে কোনো কর্ম করে থাকেন, তাহলে তার ফল আপনি অবশ্যই পাবেন। এবং তার সাথে সাথে মনে রাখবেন, এই পৃথিবীতে যত ধনী ব্যক্তি রয়েছে, প্রত্যেকের মাথার উপর হাত রয়েছে শনি দেবতার। অর্থাৎ যে ভক্তের মাথার ওপর শনিদেবের হাত থাকে অথবা শনিদেবের আশীর্বাদ থাকে, সেই ভক্তের কোনোদিন অর্থ কিংবা ধন সম্পত্তির কখনোই অভাব হতে পারে না। তাই আজ গ্রহরাজ শনি মহাদেবকে প্রসন্ন করতে এবং সকল আর্থিক দুঃখ কষ্ট দূর করতে শ্রবণ করুন এই শনি মহারাজের মন্ত্র। ভক্তগণ, ভিডিওটি ভালো লেগে থাকলে অবশ্যই লাইক কমেন্ট শেয়ার করবেন। চ্যানেলে নতুন হলে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকবেন। চলুন এবার মন্ত্রপাঠ শুরু করা যাক। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভুতম তম নমামি শনৈশ্চরম। ওম নীলাঞ্জনা সমাভাসম রবিপুত্র যমগ্রজম
छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं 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 छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं
रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् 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 ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं
तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं
छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामर्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं
रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रो यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।